जय जोहार संगवारी हो। सर्दी के मौसम आ चुके हे अउ ये कड़ाकेदार ठंड म गर्मा गर्म सूप मिल जाए त का कहना। त आज मैं आप मन बर लेके आए हौं विंटर स्पेशल बहुत ही स्वादिष्ट अउ लाभदायक मिक्स वेज सूप के रेसिपी। अउ आप मन एक बार ये सूप ला पी लेहू ना संगवारी हो, त आप मन के दिन भर के भूख थकान सब दूर हो जाही। ए हर हमर शरीर बर काफी फायदामंद माने जाथे। अउ साथ ही साथ अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लव। वेज सूप बनाए बर सबले पहिली हमन पैन म 1 चम्मच तेल डाल लेबो। आप मन तेल के जगह घी ले भी एला बना सकत हो संगवारी हो। तेल हर जब बढ़िया से गरम हो जाही, तब हमन गैस के आंच ला कम कर देबो। अउ अब हमन एमा डालबो 1 छोटे चम्मच बारीक कटे हुए लहसुन, आधा छोटे चम्मच बारीक कटे हुए अदरक डाल के चम्मच चला लेबो। अउ अब हमन एमा आधा छोटे कटोरी बारीक कटे हुए प्याज डाल के हल्का सा भून लेबो। प्याज हर हल्का सा भून चुके हे। अब हमन एमा आधा छोटे कटोरी बारीक कटे गाजर, 1 छोटे कटोरी बारीक कटे पत्ता गोभी, आधा छोटे कटोरी बारीक कटे शिमला मिर्च, अउ इहाँ मैं हर आधा छोटे कटोरी स्वीट कॉर्न ले हौं। आप मन अपन पसंद से एमा कोई सा भी सब्जी डाल सकत हो संगवारी हो। ये मैं हर थोड़े से हरा मटर ले हौं, एला भी हमन डाल लेबो। अउ अब लास्ट म हमन आधा छोटे कटोरी फूल गोभी डाल के सब सब्जी ला बढ़िया से मिला लेबो। ये हमन सब्जी मन ला बढ़िया से मिला ले हन। अब हमन एला कम आंच म 1 से 2 मिनट बर भुंजाए देबो। हमन ला सब्जी मन ला बहुत ज्यादा नइ भूनना हे संगवारी हो, नहीं तो सब्जी के स्वाद हर चले जाही। हमन ला एला हल्का सा भूनना हे, जेकर ले एमा के कच्चापन हर चले जाए। सब्जी मन भूंज के हल्का सा नरम हो चुके हे, त अब हमन एमा 1.5 ग्लास जत्ता पानी डाल लेबो। आप मन अपन हिसाब से पानी के मात्रा ला कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। ये हमन पानी डाल ले हन, अउ अब हमन एमा स्वाद अनुसार नमक, 1 छोटे चम्मच काली मिर्च के पाउडर। ए ह काफी गरम रहिथे संगवारी हो, त ठंड के समय आप मन एकर इस्तेमाल तो जरूर करहू। अउ अब हमन एमा आधा नींबू के रस डाल देबो, एकर ले हमर सूप म एकदम मस्त खट्टा नमकीन वाला स्वाद आही। त आप मन जब भी वेज सूप बनाहू ना संगवारी हो, त ओमा नींबू के रस डालना तो झन भूलू, एकर ले सूप म काफी अच्छा स्वाद आथे। त सब चीज ला हमन बढ़िया से मिला ले हन। अब हमन ढक के एकर उबाल आए के वेट करबो, अउ तब तक हमन सूप ला गाढ़ा करे बर एकर बर घोल तैयार कर लेथन। त इहाँ मैं हर एक कटोरी म 1 छोटे चम्मच अरारोट ले हौं। हमन ला अरारोट ला बहुत ज्यादा नइ डालना हे संगवारी हो, नहीं तो हमर सूप ह बहुत ज्यादा गाढ़ा हो जाही। अउ अब इही चम्मच म नाप के 2 चम्मच पानी डाल लेबो। अउ अब एला बढ़िया से मिला लेबो। त ये हमर घोल बन के तैयार हे। अब हमन सूप ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, सूप म उबाल आ चुके हे। अब हमन एमा अरारोट वाला घोल ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो। आप मन सूप ला अपन पसंद से पतला या मोटा रख सकत हो संगवारी हो। अउ आप मन देख पात हव, सूप हर हल्का हल्का गाढ़ा होना शुरू हो चुके हे। त अब हमन एला ढक के ज्यादा आंच म 1 से 2 मिनट बर अउ पके देबो। हमन ला सूप ला पकाए म पूरा 4 से 5 मिनट के समय लगे हे। अउ आप मन देख पात हव संगवारी हो, हमर वेज सूप बन के तैयार हे। अउ अब सब सब्जी मन भी बढ़िया से पक चुके हे। अब हमन गैस ला बंद करके लास्ट समय म थोड़े से धनिया पत्ती डाल के मिला लेबो। आप मन चाहो त धनिया पत्ती के जगह प्याज भाजी भी थोड़े से डाल सकत हव। ये हमन धनिया पत्ती ला सूप म बढ़िया से मिला ले हन। अब हमन फटाफट एला परोसबो। लगत हे ना एकदम रेस्टोरेंट वाला वेज सूप। आप मन एक बार एला पी लेहू ना संगवारी हो, त आप मन के दिन भर के भूख ह तो मिट ही जाही। त ये हमर गरमा गरम स्वादिष्ट वेज सूप बन के तैयार हे। त बनाओ फिर ये ठंड म वेज सूप अउ एला पी के ठंड के मजा लव। आशा करथौं आप मन ला आज के रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करव संगवारी हो।